कृपा से कुछ होखे वाला नहीं है। ऐसे हमनी के ओ हरि के ध्यान लगावे के बा। भले हमनी के कार्य करे नहीं जा, लेकिन उ कार्य के करे वाला केहू और होला। हमनी के कर्म करत नहीं जा, और कर्म के पूरा करे वाला केहू और बा। ऐसे हो हरि में ध्यान लगावे के बा, हरि गुणगान करे के बा। बिन हरि कृपा तीर न डोले। खेती कर तू राम के, खेती कर तू राम के, कौनो जीव ना चरी। खेती कर तू राम